पालवास की है, जानते हो, है ना? और इनने ज्ञान सीख लिया कि इनकी जिंदगी में जो फर्क आया, तो ज्ञान तै फर्क तो आवेगा कि नहीं, कि नहीं सोवेगा तो, है ना? तो तम भी सोइयो ना, बहुत काम की बात बताई जाएंगे, और वो घर में जाके अपनी बुद्धि में सेट कर लियो, उस हिसाब से चाल के देख लियो, बड़ा गजब का आनंद आ जाएगा। यूं लगेगा जणु अंधेरे तै रोशनी में आ गया, चांदना हो गया जिंदगी में। एक ये बताओ के इनने के के मिला, और वो ही फिर हमने भी करना चाहिए। जो सब आए हो ना भगवान तै लेण खातिर, तो लेण का तरीका है, पहले उसने भीतर जाण दो, कानां में जाएगा। तो कान कद खुले रहेंगे? जब सोवांगे नहीं। सो गए तो कहानी खत्म। पार्वती सो गई, हाँ। और, है ना, कबूतर सुन के। तो जो समझदार है वो कबूतर हो जाएंगे। सुनाई तो पार्वती तै थी, पर पार्वती सो गई, कबूतरां ने सुन ली। तो ये बात सुन के देखो एक बार। ओम शांति, ओम शांति, ओम शांति। मेरा शरीर का नाम कृष्णा है, मैं आत्मा हूँ, पालवास की रहण आली हूँ, बौंद की बेटी हूँ। तो मेरी नणद थी ज्ञान में कई साल तै, वा म्हारे तै कहंदी है कि भाई ज्ञान सुण ल्यो, थारे प्रदर्शनी करवा द्यां, न्यू करवा द्यां। तो हमने तो सुण राखी थी भाई, एक तो लहसुन प्याज छुटवावैं हैं, एक बोले अक भाई भाण बणावैं सैं, म्हारे तो काम का कोनी यो ज्ञान। फेर बोली कोई बात ना। तो एक बार पालवास में प्रदर्शनी होई, तो उसमें मैं अर मेरी जिठानी चले गए, या न्यू बोली चाल तन्ने दिखा के ल्याऊं। मेरी जिठानी ने तो कई बार सुण राखी थी, इनके गाम के भी ज्ञान में सैं। मन्ने शुरू में ही सुणी थी, मैं उस प्रदर्शनी में गई, गई तो जिसा चित्र समझाए, चित्र समझाए, आत्मा का समझाया। ग्रंथां में आपां ने तो सुणी थी और ढाल, अर उठे जाकर न तो ताला ही खुल गया। फेर तीन लोक का समझाया, फेर लक्ष्मी नारायण का समझाया। जब लक्ष्मी नारायण का समझाया, जद उनने बताई, अक देख, सब इनके आगे जाकर माथा टेके हैं, अर एक या लुगाई सै ना, अपना सिंगार सज के बाहर न लिकड़ेगी तो 70 ढाल के लोग देखेंगे उन्हें। अर देवी है, देवी के आगे चाहे कोई जुआरी सै, चाहे कोई दारू पियावड़ा है, सब जाकर नमस्ते करेंगे, सिरे झुकावेंगे। वो तीर मेरे कसूता लग गया। मखा बनना है तो इसा ही बनना सै। फेर वो प्रदर्शनी खत्म होई, प्रसाद, सुमन माता जी की माँ थी, मैं तो जद जाणू भी ना थी भाई सुमन माता की माँ सै कि कौन है। जद मन्ने प्रसाद लिया, उनने दृष्टि दी, तो इतनी शांति होई बहुत घणी। और सत्संगां में जाया करते, मन्ने दिए, मन्ने दिए, न्यू माच जाया करता। उड़े इसी शांति तै अर प्रसाद लिया, दृष्टि ली, अर एकदम तै इसी होई जणा तो बस मेरा परिवार ही मिल गया मन्ने तो। मैं गाम में बहुत दुखी थी मैं। 25-30 साल तै मन्ने तो मेरे पीहर देख्या ही ना था। मेरे एक भाई था, वो अपाहिज हो गया था, भावज ब्याणी आ गई थी। माँ बाप थे, वो उनकी सेवा करया करते, मेरे भाई की। उसने भी कोनी लेके आई, वा अपने तीनों बालकां ने लेके ब्याणी आके बस गई थी। गाम में कदे गई ए कोनी। घणे कह्या करें ना, रुक्खां ने तरस रही थी मैं तो। तो बस वो ज्ञान सुण्या मन्ने तो इसा लाग्या जणा तो मेरा तो सारा परिवार मिल गया मन्ने तो। इब तो लोग के भी माँ बाप गए, भाई भी गया, सारा सबके में बस इतनी दुखी हो रही थी मैं, भीतरे भीतर रोए जाया करती। इब किस तै कहूँ, छोरा का ब्याह आ गया, भात नोंदण कित जाऊँ। फेर मेरी जिठानी न्यू बोली, तू चिंता ना करे, चाल मेरे चाल। उठा ना इसके भाई आए भात नोंदण। तो इतना ज्ञान का इतना फर्क होया, मेरी मधुबन की इसी तावली टिकट बनी। मैं दीदी का, राजकुमार भाई और दादाजी, हमने इतने अच्छे टीचर मिले हैं, इतने अच्छे टीचर मिले हैं, बहुत अच्छे टीचर मिले हैं, म्हारी इतनी संभाल करें। तो मैं मधुबन चली गई। मधुबन गई, उरै डांगरां के दूध काढणा सै, मेरा हथळ भैंस। घर के बोले, "कुकर जागी तेरी भैंस नै?" मखा, चाहे भैंस दूध देओ चाहे ना देओ, मैं तो मधुबन जाऊंगी, देख के आऊंगी एक बार बाप का घर तो देखूं। लौकिक आळा तो कई साल हो गए छूट रह्या है, लेकिन परमात्मा का घर तो देख के आऊं, वो किसाक सै। तो मैं चली गई। उड़ै जायां पीछे इतना फरिश्ता स्वरूप, उठै तो बस फरिश्ते उड़ते दिखैं। मन नै इतनी शांति होई, अक मैं तो असली मेरे बाप के घर में आ गई। गोद में बैठ गई आके नै। हम 7-8 दिन रहे उठै, मुरली सुणते, खूब बाबा मिलन करया। बाबा मिलन में इतना ज्ञान आया, बाबा श्याम ही सै अर उसतै दृष्टि ले रहे हाँ। तो मैं उठै मधुबन तै चालण लग गए, तो मेरा तो इतना जी कट्या, मैं तो इतनी रोई, इतनी रोई। अक बाबू अगली साल मन्नै जरूर बुला लिए दोबारा। फेर मेरे तो वाए एक साल पीछे फेर टिकट बन गई। मैं तो शुक्रिया भगवान का इतना, अक लौकिक के छीन कर अर पारलौकिक की गोद में आ गई मैं तो। मेरे में घर में ही मन्नै कोई टेंशन, पहले मंदिरां में जाया करती, बाबा छोरा नौकरी लाग ज्या, यो हो ज्या, यो हो ज्या, यो हो ज्या। ये परमात्मा नै कह दियो, घर तो मेरा है, तन्नै चिंता करण की के जरूरत सै, मैं बैठ्या जद। तो बाबा के बच्चे, बाबा का ए घर, उसनै जिस ढाळ भी न्यू कह्या, थमनै दाल रोटी की कमी होण नहीं दूं, और के चाहिए है? आपां नै तो दाल रोटी चाहिए है। लेकिन ज्ञान तै इतना फायदा होया, बहुत घणा। मैं रोए जाया करती, अर इब बाबा नै कह दिया, थमनै रोणा नहीं है। नहीं, इतनी बोल जाऊं मैं, मेरे पै एक लफ्ज कोनी बोल्या जाया करता। कोई किमे कह देंदा ना, तो मैं हट के जवाब कोनी दिया करती उसनै, अक मेरे तै या बात क्यों कह दी। अर इब मैं बाबा नै फरिश्ता बणा दी। अर मैं के बोलूं, मेरा बाबा बोलै है। मेरे में तो इतनी हिम्मत ए कोनी थी, या हिम्मत ए परमात्मा नै दी। फेर शुक्रिया करूं मैं मेरी जिठाणी का भी, वा मन्नै उस दिन ले गई, उस दिन मेरा भाग्य खुल गया। ओम शांति।